तो इनके साथ बैठे हैं ना। अब भरोसा जो है कोई कबूतर तो नहीं है कि हम हाथों में पकड़ के ख्वाजा साहब को तमा दें। भरोसा था तो हम बैठे इनके साथ आगे। अच्छा सर, आपने इलेक्ट्रॉनिक मीडिया का बाइकआउट क्यों किया है, वजह क्या है? मैंने बाइकाट नहीं किया है, बाइकाट नहीं किया है। मैंने ये कहा है, मुझे ये इल्म नहीं था कि शौकाज में भी उन्होंने कहा है कि आपने मीडिया पे नहीं जाना है। और अगर ये मैंने उनसे पहले, शौकाज का तो मुझे मीडिया के ज़रिए पता चला। ये तो मैंने अपने तय खुद ही फैसला किया। बेसिकली दिन में 4-5 इंटरव्यूज़, फिर इन्हीं इंटरव्यूज़ को काट के अपने मर्ज़ी से ये जो मुखालिफ अनासर हैं वो लगा देते हैं और इसके से वो पीटीआई के वर्कर को मेरे ख़िलाफ़ मुतनफ़र करने की कोशिश करते हैं। मज़े की एक बात हो गई, अचानक ही ये तमाम झूठे बैक वक्त उठ गए मेरे ख़िलाफ़, और गालम गलौच और इल्ज़ामात, और इसके साथ ही ये भी आ गया, शौकात साहब भी तशरीफ़ ले आए। तो नतीजा क्या निकला? अभी 2-3 दिन से मैं देख रहा हूँ कि वही पुरानी सूरत हाल हो गई है। सारी आवाम फिर मेरे साथ खड़ी हुई है, क्योंकि उनको नज़र आ रहा है कि ये इसको विक्टिमाइज़ किया जा रहा है। और मैं मशकूर हूँ तमाम वर्कर्स का जो मेरे लिए आवाज़ उठा रहे हैं। ये तो ये लगता है कि आप फिर खुद शौकास दिलवाते हैं आवाम, फिर आपके साथ कुछ ऐसी ही बात है। तो पार्टी के अंदर कौन से लोग आपके साथ खड़े हैं? कल शायद नाना गुलजार साहब कही थी कि अगर ऐसा है शेर अफजल मरवत साहब को लोग बयानबाजी कर रहे हैं तो नाइंसाफ़ी कर रहे हैं, शेर अफजल मरवत तुम्हारे साथ खड़ा रहे। तो पार्टी के अंदर कौन से लोग जो आपके साथ आज पार्लिमानी पार्टी का इजलास हुआ और कुल के तमाम एमएनएस ने कहा कि लोगों ने मजाक बनाया हुआ है। एमएनएस के ख़िलाफ़ पार्टी के लोग जो हैं सोशल मीडिया पर ये कह रहे हैं, तो रिकमेंडेशन मुरतब की है और ये फैसला हुआ है कि पार्टी के लोग अगर पार्टी के अफराद के खिलाफ सोशल मीडिया पे ये करेंगे तो पार्टी उनके खिलाफ डिसिप्लिनरी कार्रवाई करेगी। ये लड़ाई जो है इमरान खान साहब के इल्म में है, उनका क्या मौक़िफ़ है? यार ये बहुत सारी चीज़ें खान साहब की इल्म में नहीं होती हैं। पूरे पाकिस्तान और ओवरसीज़ दुनिया के तमाम मसाइल उनको बताए जाते हैं। अब कौन सी चीज़ जो है वो ज़हन में रखें। शहबाज भी आपके खिलाफ बिलॉग करते हैं और उस पर आप पे मुख्तलिफ किस्म के इल्ज़ामात लगाते हैं सर। शहबाज गिल साहब के लिए आज मैंने उधर भी कहा, और मैं चूँकि ये शौकास का मसला बखैर आफियत गुजर जाए तो मेरा ख्याल है मैं खान साहब से मिलूँगा भी, उनके नोटिस में भी दूंगा। आज मैंने पार्लिमानी कमेटी में भी कहा, इंशाल्लाह तसल्ली बख्श जवाब तैयार कर रहा हूँ उनकी। मरवत साहब, सेंटर वाडा साहब कह रहे हैं कि इमरान खान साहब की जान को खतरा है, तो आपको भी कोई ऐसे खदशात लाहक हैं? खान साहब की जान को तो ख़तरा उस दिन से है जिस दिन से उनको वज़ारत उज़्मा से हटाया गया। वज़ीराबाद का अटैक उन पे हुआ, फिर यहाँ जुडिशल कम्प्लेक्स में उन पे अटैक हुआ, और जेल के अंदर वो हुकाम के रहम करम पे हैं। खान वाहिद उम्मीद है इस कौम की और वाहिद ताकत है हम सब की। खान के बगैर ये कौम नहीं रहेगी और हमारी ताकत का शिराजा बिखरेगा। फिर कोई आवाज़ उठ ही नहीं सकती है पाकिस्तान में इस फिस्तायत ज़ुल्म जबर के ख़िलाफ़। तो लिहाजा खान की जान बड़ी कीमती है और ये नहीं कहा जा सकता कि खान की जान को ख़तरा ख़त्म हो गया। जब तक खान अपनी सिक्योरिटी के आसार में नहीं आता है, खान की लाइफ को हम महफूज नहीं समझते। अच्छा मरवत साहब, ये बताएं कि मुज़ाकरात के नाम पे हुकूमत पीटीआई को थका रही है या हुकूमत संजीदा भी है? हुकूमत को खुद समझ नहीं आ रही है कि वो क्या करे। समझ गए ना? कल जब जज साहब ने तारीख दी तो कभी ये भी देखा, इसी जज साहब की बड़ी तारीफें कर रहे थे। कल भी मेरे ख्याल में सेनेटर साहब जो हैं तलाल चौधरी साहब बोल रहे थे कि जी 1 साल जो है ये हुए और जज साहब ने कानून के तकाजे पूरे किए। लेकिन कल हुकूमती वज़रा ने ये प्रेस कॉन्फ्रेंस क्यों की कि ये मौखर क्यों हुआ है? क्या तक? फिर ये जो मुज़ाकरात हैं, राना सनाउल्लाह साहब या ख्वाजा साद रफ़ीक साहब या अयाज सादिक साहब अच्छा बयान दे जाते हैं, अता तारड़ साहब और वज़ीर दिफा जो हैं अपनी मर्ज़ी के बयान दे जाते हैं जो मुखालिफाना होते हैं। सर आपकी तो दोस्ती है ख्वाजा आसिफ के साथ, सर आपकी दोस्ती है कि नहीं है? ख्वाजा आसिफ जो हैं, ख्वाजा आसिफ साहब मुअम्मर
ہیں اور میری کسی کے ساتھ دشمنی نہیں ہے، ٹھیک ہے نا، اور میری روئے زمین پہ کسی سے دشمنی نہیں رکھتا ہوں سوائے بدتمیز لوگوں کے، ان کو بھی صرف سبق سکھانا چاہتا سر ہوں۔ خواجہ آصف صاحب قسم اٹھا رہے ہیں کہ پی ٹی آئی مذاکرات کے لیے سنجیدہ نہیں ہے، کہیں مجھے مسجد میں لے چلو میں قسم اٹھاؤں گا، تو آپ لے چلیں۔ چلیں سر۔ اوکے سر، تھینک یو۔ سر یہ ہمارے اب اسٹیٹمنٹ نہیں دے رہے لیکن سیاسی بات کرنے سے بھی گریز کر رہے میں ہیں۔ نے کدھر گریز کی ہے؟ میں تو صرف یہ کہا ہے، اسٹیٹمنٹ نہیں، میں نے یہ کہا تھا کہ میڈیا سے میں 1.5 ہفتے تک آؤٹ ہوں، اگر کسی نے میرے خلاف بیان دیا تو یہ میرا وعدہ ختم ہے، میں پھر تشریف رکھ دوں گا۔ اچھا، مذاکرات کے حوالے سے صرف اتنا کہہ دیں کہ مذاکرات کا تیسرا جو نشست ہو رہی ہے اس میں فری کین کو کیا مشورہ ہے؟ چلے اپنی پارٹی کو نہیں۔ آپ نے سوال کیا، پہلے اس سوال کا میں جواب دوں کہ اس میں کوئی فائدہ لگ رہا ہے، میں آپ کو عرض کر دوں، میڈیا کے جتنے حضرات ہیں اور سوشل میڈیا کے، الیکٹرانک میڈیا کے، میں نے کبھی کسی کو یہ گزارش نہیں کی زندگی میں کہ میرا انٹرویو لے لو، مجھے بلا لو، اور آپ یقین کریں بہت رسپیکٹیبل لوگ ہیں میڈیا کے، اگر کوئی مجھے فون کر لیتا ہے یا ان کا پروڈیوسر، مجھ سے انکار نہیں ہوتا ہے کسی کو نہ کرنا، کبھی 7-7 8-8 دینے پڑتے ہیں، میری ان انٹرویو میں پورا دن گزر جاتا ہے، آج کل بڑا ریلیکس فیل کر رہا ہوں، ذرا گھر چلا جاتا ہوں، اور ابھی تو میں انگلینڈ بھی جا رہا ہوں، وہ خبیث عادل راجہ کے پیچھے، اس کے خلاف اگر وقت نے اگر مہلت دی کہ آپ کے سامنا ابھی کرے جانے سے پہلے تو کیا گلے لگا سکتے ہیں منسٹر گوہر کی طرح سلمان اکرم راجہ کو بھی؟ سلمان اکرم راجہ صاحب میرے دشمن تو نہیں ہے، ایک بیان انہوں نے دیا، میں نے جواب دے دیا، اور میں تو کسی کے لیے بغض کینہ دل پہ نہیں رکھتا ہوں، وہ اگر سامنے آئیں گے تو گلے لگانے میں مجھے کوئی یار نہیں ہے، میں احترام کرتا ہوں، ہمارے وکیل بھائی ہے، ایک انہوں نے بات کی جو مجھے اچھی نہیں لگی اور میں نے اس کا جواب دیا، تو یہی، اب اس کو آپ لوگ اختلافات بنا دیں تو بنا لیکن لیں۔ آپ کو شوکز نوٹس کیوں تیسرا چوتھا دیا جا رہا ہے؟ وجہ کیا ہے؟ کیا سمجھتے ہیں؟ شوکاز نوٹسوں کا مجھے فائدہ بھی ہوتا ہے، وہ یہ ہیں، آج کل جو ہی یہ سلمان اکرم راجہ صاحب کے حوالے سے میں نے بات کی تو اچانک 4-5 یوٹیوبر نکل آئے اور انہوں نے جو ہیں گالی بریگیڈ کو بھی آگے کیا، اور اس کے بعد میرے خلاف ایک طوفان بدتمیزی سوشل میڈیا پہ برپا ہوا، اس کا ایک نیٹ ریزلٹ آیا، میرے بیانات تو مروڑ کے پیش کیے گئے، اب جو عام ورکر ہیں ان کو احساس ہو گیا کہ یہ تو سارے ٹھگ ہیں، یہ تو گمراہ کر رہے ہیں، اب لوگوں کی حمایت جو شاید یہ گمراہ کر چکے تھے وہ دوبارہ مجھے حاصل ہو گئی، اب جائیں سوشل میڈیا میں ان کا حال دیکھ لیں، لوگوں نے ان کی درگت بنائی ہوئی ہے۔ لیکن دیکھیں نا سر، ان کو باقی لوگوں کو بھی اب سمجھتے ہیں، ان دونوں کے علاوہ جس کا آپ نام لیتے ہیں اور لوگ بھی ہیں اس میں؟ ہاں، خبصا میں کافی لوگ اب شامل ہو گئے ہیں۔ اچھا، اس میں تو کیا آپ ان کے خلاف اعلان جنگ میں نے ایسے خبصا جاری رکھیں گے؟ کہا، خبصا خبیث کی جمع ہوتی ہے، ہاں۔ تھینک یو۔